स्वागत हे। अउ संगवारी हो, संगवारी मन ला हैप्पी सावन। अउ चला संगवारी हो, हमन सावन के दिन भोलेनाथ के आप मन ला दर्शन कराए लेगत हवन। अउ माता रानी भी ला, माता रानी ला तैयार करही संगवारी हो। मैं तो नहीं जा सकत हूँ, काबर के मोर लइका मन ह रोवत हेवय, हाँ। त मैं नहीं जात हूँ। त ए दीदी मन जात हे माता रानी बर मस्त का का सामान लिए हे, वो दे पहनाही। तो आप मन ला वहीं जाके दिखलाही और भोलेनाथ के भी दर्शन करवाही। तो सावन के पहला दिन भोलेनाथ के दर्शन कर लिहा हमर वीडियो के जरिए, है ना? तहूँ जाबे, तैं नहीं जास? तो कपड़ा लत्ता धर के बैठे, का जानी कौन गाँव जाही। ते जात हस दीदी? वही हरे? ओ दे रखे, दिखा दे, हाँ, मोर संगवारी मन ला। ते दे, ए दीदी जावत हे, अउ ए दीदी जावत हे। अउ तू मन जात का चंगू मंगू होवा? ए दीदी जावत हे, अउ ए दे भांचा जात हे। अरे हो, मैं नहीं जावत हूँ, काबर के दीपांशी अकेला हे घर मा, त मैं नहीं जावत हूँ, है ना? तो चलो ठीक है, मंदिर जाके मिलथे ए दीदी मन, हाँ। चला संगवारी हो, एदे हमन आवत हन भोलेनाथ के मंदिर, एदे जावत हन। जय भोलेनाथ। मंदिर जात हन। अई बदल रे का साड़ी दीदी? हाँ। संगवारी हो, एदे मन आगे मंदिर। एदे आगे मन मंदिर। चलो, सावन के पहला दिन भोलेनाथ के जो जो दर्शन नहीं करे पात हो, ओ संगवारी हो, ओमन दर्शन कर लेवा। भोलेनाथ के मंदिर आए हवन हमन ह। अउ ए माता रानी बर श्रृंगार लेके आए हन, ओला पहिनाबो। संगवारी हो, एला पहिनाबो माता रानी ला हरा हरा श्रृंगार। सावन के महीना म माता रानी ह हरा हरा पहिनथे। चला संगवारी होवा, बने रहा हमर ब्लॉग म आगे। अउ ए दीदी ह, ए दीदी चुन्नी निकालत हवा, हरा के चुन्नी। देखो संगवारी हो, भोलेनाथ ला कितना सुंदर हे हमर भोलेनाथ। यही मंदिर म हमन आथन पूजा करे बर, है ना दीदी? ये दीदी रोज आथे पूजा करे ला, झाड़ू पोछा करे ला रोज। ये दे, कार्तिक, गणेश, सब भगवान विराजे। चला, दिखला। जितना भी श्रृंगार हो रही माता रानी के। देखो संगवारी हो, ये बनात हे चूड़ी ना माता रानी के। दिखावत हूँ तुमन ला। ये चूड़ी निकल ला। तब बांधबो ना दीदी, वही में पहिनाबो माता रानी ला। पहिनाबो नहीं? तो कैसे नहीं पहिनाबो? सावन म हर साल माता रानी ला। एला दाई पहिराथे। हाँ। अउ नवरात्रि में निकलही त अगले साल हमन हाँ, पहिरबो। अगले साल फिर हमन हमन पहिरबो। एकर जूठा काटन ला, हाँ, जी, हमन पहिरबो। हाँ। नहीं? हाँ। हर साल ओ दीदी ह माता रानी बर लेथे। ए दारी एला लेके आइसे, अउ ओ बार ना पिछले साल एला लेके आ रहिसे, है ना दीदी? अब ए दे हरा के चुन्नी माता रानी। हाँ, नवरात्र में पहिना रहिसे, व्यासा दीदी पहिना धरिस ना, ट्रेन में लेना नहीं। हाँ, हाँ, अब बदलती। अब ए दे हरा हरा चूड़ी। नहीं, आ दीदी, नवरात्रि नवे दिन तक। सब पब्लिक 9 दिन तक। देखो संगवारी हो, माता रानी ला पहिना रही हरा कलर के साड़ी। देखो कैसे लगत हे तेला, कमेंट में बताओ। ठीक है। एला लेना है। ए फंस गे कैसे? देखो संगवारी हो, हमन पहिना दे साड़ी। कैसे लगत हे रोशनी, साड़ी पहिनाथस त? आगे सावन संगवारी हो, आज रस पहिनाथन साड़ी, है ना? ये दे आहे पहिनाए ला। सामान मन में माला पहिनाल बचे हे अभी। ए रोशनी, नखुन पालिश लगा दे दो पाँव में। हाथ तो सब लगा दे। मस्त लगत हे माता रानी। कैसे लगत हे संगवारी हो, बताहा माता रानी ह हमर ना। ए दे का नखुन पालिश लगावत हे, है ना? ए दे दीदी ह अउ टिकली लगावत हे, नथ पहिनत हे। देखथा कान के क्या मस्त बने हे, कान के का बढ़िया लगत हे वह संगवारी। काजल लगत हे। कैसे लगत हे संगवारी हो, बता। हमर माता रानी नवरात्रि भी म हमन अइसने पहिना लाथन, अउ ओमा भी आथन ना दीदी। ए दे हर सावन के पहले दिन पहिनाथन। ए दीदी लेके आथे साड़ी उड़ी ला। ए दे, ये पिछले साल के साड़ी है ना, ए दे, अउ ए साल के साड़ी। ए साड़ी कैसे लगत हे संगवारी हो, बता। हाँ। हाँ, वो बड़ी मम्मी। ये तो पहिना के माता रानी कैसे लगत हे दीपांशी साड़ी? ठीक। हैं? ठीक। मस्त दिखत हे। माता रानी भी देखा दे। दिखत हे। मस्त दिखत ना? हरा हरा साड़ी पहिने हे त? ना? नाखून पालिश भी लगाए हन। ओ दे। संगवारी हो, अभी हो गए शाम अउ मैं बनावत हूँ अभी खाना। तो संगवारी हो, अभी तो देख खाना मोर डबकत हे बा। अभी थोड़ा सा उतार हो जाही। अब ये साइड बनात हूँ मैं सब्जी, देखो मुनगा आलू की सब्जी बनात हूँ संगवारी हो। आलू अभी कट करके रखे हूँ, अभी टमाटर। काला काला पसंद हे संगवारी हो मुनगा, मुनगा सब्जी जल के देखो, जले नहीं है, ठीक है। अउ संगवारी हो, मैं हा अभी खाना जल्दी बनात हूँ, काबर कि टिफिन लेके जाथे ना, ओकर लिए खाना जल्दी बनात हूँ मैं हा। और अभी तो कितना, अभी रात नहीं हो, लइका मन खेलत हे वो साइड, वहाँ में साइकिल धोए गए हे। तो चलो संगवारी हो, मैं हा खा लेत हूँ, एदे चूर गे, एदे सब्जी भी भुंजा गे, आलू भूंजहूँ।